Assalamu alaikum, my dear subscribers and my dear listeners. I hope आप जहाँ कहीं से भी मुझे सुन रहे होंगे खैरियत से होंगे। आइए आज की एक और खौफनाक कहानी की जानिब पढ़ते हैं। अम्मी जान, हम नानी के घर कब जाएंगे? और आप तो हमेशा टालती ही रहती हैं। अगर मामू आपसे नहीं मिलते, लेकिन हमें तो नानी से मिलवा लाएं। प्लीज़ अम्मी जान, क्या अब की सर्दियाँ भी ख़राब करने का इरादा है? प्लीज़ हमें लाहौर जाना है। अच्छा, तुम्हारे अब्बू को आ लेने तो बात करती हूँ। वैसे भी अभी सर्दियों की छुट्टियों में थोड़ा टाइम है। न जाने क्यों तुम्हें लाहौर जाने की सोच रही है। नानी को हम यहीं बुला लेते हैं। जी नहीं अम्मी हुजूर, मुझे लाहौर जाना है तो जाना है। आप नहीं मना करेंगी प्लीज़। फिर आगे मैं भी मसरूफ़ हो जाऊँगी, और आप तो जानती हैं मुझे टीचिंग करने का कितना शौक़ है। फिर मैं टीचिंग करूँगी और फिर आप कहेंगी भी तो मैं ना जा सकूँगी। अगर आप में और मामू में नहीं बनती तो इसमें हमारा क्या कसूर है? और वैसे भी मामू नानी अम्मा के ऊपर वाले फ्लोर में रहते हैं, हम वहाँ जाएंगे ही नहीं। प्लीज़ अम्मी जान मान जाइए। जैसे तैसे रामिया ने अपनी अम्मी को मना लिया था और 3-4 दिन बाद ही लाहौर की टिकट बुक हो गए थे बाय ट्रेन। आज वो लाहौर पहुँच गए थे। रामिया की नानी अपनी बेटी रशीदा और रामिया को देखकर बेपनाह खुश हो गई थीं। दरवाजे पर ही उनका सामान अंदर लिया और उनके गले लग गईं। राशिदा, क्या हुआ? तुम्हारे शौहर नहीं आए? यानी कि मेरा दामाद नौमान। अम्मी, आपको पता तो है, अगर वो आएंगे तो ऑफिस का काम कौन देखेगा? ये तो रामिया की ज़िद पर मैं अचानक आ गई। हाँ, तुमने तो सरप्राइज़ ही कर दिया। चलो कोई बात नहीं बेटा, मैं भी तुम लोगों को दिन रात याद करती हूँ। और वैसे भी अब मेरी बूढ़ी हड्डियों में वो दम कहाँ कि मैं कराची आ सकूँ। क्या सारी बातें दरवाजे पर ही करेंगी अम्मी जान, अंदर नहीं बुलाएंगी? और बताइए नानी जान, मामू उल्फत का क्या हाल है? मामू उल्फत वो उनको प्यार से कहती थी, क्योंकि वो हमेशा बहुत नाजो नखरों में रहते थे और फैशन तो ऐसे करते थे मानो जैसे लड़की हों। लिहाजा रामिया उन्हें मामू उल्फत के नाम से ही छेड़ा करती थी। अरे मामू उल्फत को क्या होना है, ठीक ठाक है वो अजीबो गरीब इंसान भी। अपनी बीवी के पल्ले से ही बंधा रहता है। दोनों मियाँ बीवी घूमते फिरते और अय्याशियों में ही गुम रहते हैं। जो महीने पे तनख्वाह आती है 15 दिन के बराबर कर देते हैं और उसके बाद मुझे सताते हैं कि अब दूध ख़त्म हो गया, तो अब राशन ख़त्म हो गया, तो अब ये ख़त्म हो गया। तुम्हारे अब्बू की पेंशन से मैं अपना गुजारा करूं या तुम्हारे मामू उल्फत को देखूं? ये तो आप बिल्कुल ठीक कह रही हैं भाई। आमिर तो हमेशा से ऐसे ही रहे हैं, बदतमीज़, बदमिजाज और मतलब परस्त। उन्हें तो हमारी भी फिक्र नहीं। पता तो चल गया होगा अब तक कि मैं आ गई हूँ। हाँ, रिपोर्ट तो उसे मिल गई होगी। लेकिन खैर चलो बेटा, तुम जितने दिन भी यहाँ रहना उससे बचकर ही रहना। मैं नहीं चाहती कि अब दोबारा वो तुमसे बदतमीज़ी करे या उसकी बीवी तुमसे कोई ज़बान चलाए। नहीं अम्मी जान, मैं मौका ही नहीं दूंगी। राशिदा ने अफसुर्दगी जाहिर करते हुए अपनी नज़रें नीचे कर ली थीं। आज उनको 4 दिन हो गए थे वहाँ रहते रहते कि अचानक एक दिन नानी ने बोला कि आओ रामिया, मैं पास वाले पार्क तुम्हें घुमा कर लाती हूँ। मैं अक्सर रात को वहाँ चली जाती हूँ मगरिब के बाद, और 8-9 बजे वापस आती हूँ। मोहल्ले की और भी बड़ी बूढ़ियाँ वहाँ जाकर बैठ जाती हैं। अम्मी जान, आप भी चलिए ना, वापसी पर आइसक्रीम भी खाते हुए आएंगे। अरे भाई, मुझे तो आज बहुत ज़्यादा सर्दी लग रही है और सर दर्द भी है। देख नहीं रही कि 2 दिन से मैं कितनी ज़्यादा बुखार में जल रही थी। तुम दोनों हो आओ, मैं फिर कभी हो लूँगी। ज़िंदगी गुजर गई लाहौर के इन पार्कों और गलियों में। अब तुम्हारी बारी है, मेरी अम्मी के साथ तुम एंजॉय करो। रामिया नानी के साथ पार्क में एंजॉय करती रही और वापसी में नानी से ज़िद की कि मुझे सूप पीना है। पास ही एक सूप की शॉप थी, वहाँ जाकर मज़े से गरम गरम सूप भी पिया। ऐसा हुआ वापसी में नानी की एक दोस्त उनको मिल गई। वो उनसे बातें करने लगी और कहने लगी, आओ मेरे घर चाय पीना।
ना चाहते हुए भी वो रामिया और नानी को अपने साथ ले गईं। वहाँ बातें करते करते 10 बज गए थे और अब वापसी में नानी फिक्रमंद होने लगी कि रामिया की तो आज भरपूर क्लास लगनी है। लेकिन रामिया ने बोला, नानी मुझे आज बहुत मज़ा आया आपके साथ, और आपकी ये सहेली तो बहुत ही बातूनी है और बहुत मज़े की चाय बनाई थी। शुक्रिया। चलो, कराची वालों को कुछ तो पसंद आया लाहौर का। अरे ऐसी तो कोई बात नहीं, ठीक है, अल्लाह हाफिज़ कर कर वो उस गली से जाने लगी। इत्तेफाक ऐसा हुआ कि उस गली में अचानक से एक काली बिल्ली गुजर रही थी। उसका एक पैर लंगड़ा था। रामिया उसको देखकर हंस पड़ी। नानी ज़रा देखे तो, ये बिल्ली लंगड़ा लंगड़ा कर कैसे चल रही है, और इसकी एक आँख जल रही है और इसकी दूसरी आँख तो है ही नहीं। नानी ने बोला, बेटा किसी चीज़ का मजाक नहीं बनाते, बुरी बात है। ये कहकर बिल्ली ने अजीब सी नज़रों से रामिया को देखा। रामिया ने एक झुरझुरी ली और आगे नानी के साथ हो ली। कुछ ही दिन लाहौर में गुजार लेने के बाद अब रामिया और उसकी अम्मी वापस कराची की जानिब गामज़न हो गई थीं। कराची जाकर अचानक धुआंधार बारिश का सिलसिला शुरू हो गया। कराची जाकर अचानक बारिशों का सिलसिला शुरू हो गया था। आज रामिया अपने किचन में खड़ी हुई पकौड़े बना रही थी। किचन की खिड़की खोलते ही सामने एक बड़ा सा दरख्त दिखाई देता था, जो कि घर के पिछली जानिब था। ये घर अजीबो गरीब तर्ज पर मुश्तमिल था, जिसके गेट खोलने पर तो एक गली और जबकि किचन की खिड़की खोलने पर एक छोटा सा पार्क नज़र आता था, और उस पार्क के अंदर एक बड़ा सा दरख्त था बरगद का, काफ़ी पुराना। आज रामिया ने वो ही बिल्ली उस दरख्त के ऊपर देखी तो वो डर गई। 1 मिनट को वो चीख कर अपनी अम्मी को बुलाने लगी, अम्मी अम्मी देखना, कितनी खौफनाक और कितनी बड़ी बिल्ली दरख्त के ऊपर बैठी है और मुसलसल मुझे घूरे जा रही है। रामीन, कहाँ है बिल्ली बेटा? मुझे तो नज़र नहीं आ रही। रामीन ने जैसे गर्दन घुमाकर दरख्त की तरफ देखा तो बिल्ली का नामो निशान न था। अच्छा, तो फिर मेरा वहम होगा। हाँ, तुम्हारा वहम ही होगा। इतनी ही देर में दरवाज़ा ज़ोर ज़ोर से बजने लगा। बारिश की घनगरज में समझ ही नहीं आ रहा था। रामीन, जाओ जाकर दरवाज़ा तो खोलो, देखो कौन आया है। हो सकता है तुम्हारे पापा आ गए हों। इतनी जल्दी मम्मा? अभी तो हो सकता है आ गए हों। परेशान क्यों हो रही हो? इतनी बारिश में हमसे कौन मिलने आएगा बेटा? जाओ जाकर दरवाज़ा खोलो। रामीन आहिस्ता आहिस्ता दबे दबे कदमों से सोचों में गुम उस खौफनाक बिल्ली का चेहरा जहन में लाते हुए दरवाजे तक जा पहुंची। जैसे ही दरवाज़ा खोला तो सामने एक स्याह लिबास में जले हुए चेहरे की खौफनाक औरत खड़ी थी। उसकी एक आंख पीले रंग की थी। जैसे ही रामीन ने उसका चेहरा देखा, अपने मुंह पर हाथ रखकर जोरदार चीख मारी। रामीन के कदम वहीं जम गए थे। उसकी अम्मी ने रामीन की चीख की आवाज़ सुन ली थी। वो भी अपने कमरे से बाहर तेज़ तेज़ कदमों से आने लगी। रामीन ने देखा कि वो औरत अपने खौफनाक हाथ उसकी जानिब बढ़ा रही है, जिसके लंबे लंबे नाखून हैं। रामीन कुछ हरकत ना कर सकी। इतनी देर में रामीन की अम्मी वहाँ पहुँच गई और वो औरत गायब हो गई। रामीन, कौन था बेटा? अम्मी अम्मी इतनी खौफनाक जले हुए चेहरे की काली स्याह औरत, उसने सर से लेकर पैर तक स्याह लिबास पहना हुआ था और उसका चेहरा आधा जला हुआ था। अम्मी अम्मी इतनी खौफनाक औरत थी वो। रामीन की ये हालत देखकर राशिदा बहुत परेशान हो गई थी। उसने आगे बढ़कर दरवाजे के बाहर झांका। दूर दूर तक कोई न था।
گھبراہٹ کے مارے راشدہ نے دروازہ بند کیا، رامین کا ہاتھ پکڑ کر اسے اندر لے آئی، بیڈ روم میں بٹھایا، پانی لا کر پلایا۔ بیٹا کیا بات ہے، مجھے سچ سچ بتاؤ، آج ایسی حرکتیں کیوں کر رہی ہو؟ تم اسی گھر میں پیدا ہوئی ہو، کبھی آج تک تم نے ایسی حرکت نہیں کی۔ جو بات ہے مجھے اس سے آگاہ کرو، کوئی پرابلم آ گئی ہے تمہیں؟ راشدہ رامین کو شکی نگاہوں سے دیکھ رہی تھی۔ نہیں مما، آپ میری بات پر یقین کریں، میں نے وہ بلی سچ میں دیکھی تھی، وہ بہت بڑی تھی، اور دروازے پر بھی میں نے وہ کالی عورت آنکھوں سے دیکھی ہے۔ آپ جس کی چاہے مجھ سے قسم لے لیں۔ یہ کہہ کر رامین اپنی امی کے گلے لگ گئی تھی۔ رامین کی جو حالت تھی وہ تھر تھر کانپ رہی تھی۔ اگر میری بیٹی جھوٹ بھی کہتی ہے، اس کی حالت اس کے جھوٹ کا ساتھ تو نہیں دے رہی، ہو سکتا ہے یہ سچ ہی کہہ رہی ہو۔ خیر چلو تم آرام کرو، میں کچن نمٹا لیتی ہوں، تمہارے پاپا کے آنے کا وقت بھی ہونے والا ہے، کھانا تیار کرنا ہے۔ رات ہونے والی تھی، رامین سو کر ہی نہ اٹھی۔ راشدہ کیا ہوا، آج رامین ہمارے ساتھ کھانا نہیں کھائے گی؟ راشدہ نے اس کے ساتھ ہوا تمام مسئلہ اپنے شوہر نعمان سے کہہ سنایا۔ نعمان بہت پریشان ہو گیا تھا کہ آج سے پہلے رامین نے کبھی ایسی حرکت تو نہیں کی۔ ابھی وہ باتیں کر ہی رہے تھے کہ شارٹ سرکٹ ہو گیا، پورے علاقے کی لائٹ چلی گئی، بارش بہت تیز ہونے لگی تھی، آسمان پر بجلی جیسے کہیں گر پڑے گی ایسے کڑک رہی تھی۔ اتنی ہی دیر میں رامین کی چیخوں کی آواز کمرے سے آنے لگی، بچاؤ مجھے بچاؤ۔ رامیا کے امی ابو کھانا چھوڑ اندھیرے میں ٹارچ لائٹ آن کر کے موبائل کی فوراً رامیا کے کمرے میں بھاگے۔ رامیا بیڈ کے کونے میں لگی سر کو گھٹنوں میں دیے مسلسل چیخ رہی تھی۔ وہ سامنے کھڑی ہے، امی وہی کالی عورت گھر میں گھس آئی ہے، مجھے بچا لو امی، اتنے خوفناک طریقے سے مجھے دیکھ کر ہنس رہی ہے، لمبے لمبے ہاتھ میری طرف بڑھا رہی ہے، مجھے بچا لو، یہ مجھے مار دے گی۔ رامیا کے امی ابو چاروں طرف نظریں گھما کر کمرے کو دیکھ رہے تھے کہ اچانک عقب سے انہیں بلی کے غرانے کی آواز آنے لگی۔ وہ بلی بہت بھیانک انداز میں غرا رہی تھی۔ کچھ دیر بعد بلی کی آواز رونے والی آواز میں تبدیل ہو گئی۔ تھوڑی دیر ہی نہ گزری تھی کہ بلی کی آواز ایسا لگا مانو کمرے میں آئی ہی نہ ہو۔ پورا گھر چھان مارا پر انہیں بلی کہیں دکھائی نہ دی۔ امی میں آپ سے کہہ رہی تھی نا کہ گھر کے باہر بلی دیکھی ہے، کتنی بڑی تھی، پر آپ نے مجھے ڈانٹ دیا۔ دیکھیں، اور وہ عورت وہ آج گھر میں بھی گھس آئی، ابھی شام میں دروازے میں تھی نا، وہ اندر کیسے آئی؟ بیٹا تمہیں کیا ہو گیا ہے؟ لیکن نعمان اگر یہ جھوٹ کہتی ہے تو ابھی جو گھر میں شور ہوا بلی کا اور رونے کی آوازیں، اتنی ہی دیر نہ گزری تھی کہ چھت پر زور زور سے چھن چھن کی آوازیں آنے لگی۔ یا اللہ، یہ کون ہے جو ہمیں ایسے ستا رہا ہے؟ نعمان نے رامیا سے کہا، اب تم خاموش ہو جاؤ۔ تینوں اب بیڈ پر بیٹھے تھے، پوری رات چھن چھناہٹ ہوتی رہی۔ وہ جو کوئی بھی تھی اس نے انہیں تنگ نہ کیا، کیونکہ رامیا کو ان کے امی ابو نے اکیلا چھوڑا ہی نہ تھا۔ صبح ہو گئی تھی، کیا کرنا چاہیے؟ آج کی رات تو گزر گئی، ایسا نہ ہو کہ صبح جب رات ہو پھر سے یہ ہمارے ساتھ ہونے لگے۔ دیکھو میں بھیڑ صاحب کے پاس جاؤں گا اور رامین کو لے جاتا ہوں، بھئی میں تو اکیلی نہیں رہوں گی گھر میں، مجھے بھی لے کے چلیے گا۔ ہاں ہم 2 بجے چلیں گے، جو بھی مسئلہ ہے وہ ہمیں بتا دیں گے۔ ٹھیک ہے۔ 2 بجنے کا بہت شدت سے انتظار ہونے لگا۔ جب 2 بج گئے، رامین
اس کی امی نعمان پیر صاحب کے پاس کورنگی پہنچے۔ کورنگی کے بہت بڑے قبرستان کے ساتھ ہی ان پیر صاحب کا آستانہ تھا۔ پیر صاحب جیسے ہی کمرے میں داخل ہوئے، رامین کا چہرہ دیکھ کر وہ سمجھ گئے۔ انہوں نے فوراً تعویذ لکھنا شروع کیا۔ تعویذ لکھ کر رامین کے ماتھے پر لگایا۔ رامین شدید بخار میں جلنے لگی اور تھوڑی ہی دیر بعد بے ہوش ہو گئی۔ رامین کے امی ابو بری طریقے سے خوف زدہ ہو گئے تھے۔ کیا ہو گیا ان کو حضرت صاحب؟ حضرت صاحب مسکرائے اور کہنے لگے، اس نے ایک بلی کا مذاق اڑایا تھا۔ وہ بلی نہیں، ایک آسیبی چڑیل تھی، وہ اس کے پیچھے آ گئی ہے۔ شکر کرو تم اسے وقت رہتے میرے پاس لے آئے۔ وہ اٹھے اور تعویذ لکھنا شروع کیا۔ رامین کے گلے میں ڈالا اور کچھ نقش لکھ کر پورے گھر کے لیے دیے کہ انہیں جگہ جگہ لگا دینا۔ جیسے ہی رات ہوئی یہ لوگ گھر پہنچے، لیکن رامین کے ساتھ پھر کچھ نہ ہوا۔ رامین کی امی نے رامین کو بہت برا ڈانٹا کہ تمہیں کس نے حق دیا تھا کہ تم راہ چلتے ہوئے جانور کا مذاق اڑاؤ، اور وہ جانور کسی بھی روپ میں تھا۔ شکر کرو تمہاری بچت ہو گئی۔ اگر ہمارے سر پر اس پیر کا سایہ نہ ہوتا اور اللہ کی مدد نہ ہوتی تو تمہارا کیا انجام ہوتا؟ رامین کی امی نے رامین کو بہت برا ڈانٹا تھا۔ اور اب تم توبہ کرو اللہ تعالیٰ سے، معافی مانگو، کبھی کسی کا مذاق نہ اڑانا، ورنہ بہت برا انجام ہوگا۔ رامین بہت شرمندہ ہو رہی تھی۔ اس نے اللہ تعالیٰ کے حضور دعا کی کہ اللہ آپ کا شکریہ کہ آپ نے مجھے بچایا آنے والی آفت سے، اور میں آج کے بعد کسی بھی مخلوق کا مذاق نہیں اڑاؤں گی، کیونکہ ہم نہیں جانتے کہ کس جگہ کس راستے کون سی مخلوق گزر رہی ہے۔